दुलिका सर्विस पकईले दुलिका 2 है बाटागुड़ा 0 बर्तमान बाटागुड़ा साइड मिल जाइए देखो पिला मैंने केते बढ़िया खेलुंट बढ़िया खेल चली सक्स बॉल बर्तमान बाटागुड़ा पॉइंट हो जाइए बाटागुड़ा 1 दुलिका 2 है एपटे देखु पिला माने बसिक देखुं बढ़िया दुलिका भाई माने सब बसिक देखुं बढ़िया बर्तमान दुलिका साइड मिल जाइए ना पूरा शॉर्ट गोटे भी होनी बर्तमान दुलिका पॉइंट हो गला दुलिका 3 बाटागुड़ा 1 पॉइंट 4 हो गला दुलिका बढ़िया शॉट बाड़े थिले किंतु शॉट टी बर्तमान बाटागुड़ा पॉइंट हो गला 2 दुलिका 5 बाटागुड़ा 2 बढ़िया खेल चलची शॉट किछि होनी गोटे शॉट बढ़िया शॉट होता किंतु शॉट टाक टेकिक एपट बॉल आसला मस्त शॉट वो बर्तमान आउट हो गला एपट हूँ बाटागुड़ा टीम सेपट दुलिका टीम बढ़िया गेप्ट होता बढ़िया शॉट उठे राजेश भाई सर्विस पकाउछंती बढ़िया पॉइंट आणुछंती राजेश भाई पिटी पिटी बर्तमान राजेश भाई आउट बाड़े हो चलो चलो खेल आउट रे
Out to बढ़िया टेन रे भाई बढ़िया शॉट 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 आउट रे बढ़िया शॉट आराम से देखो ऑडियंस के देखुं सब मन ध्यान देकिरी हाँ धरिकी बसिकी देखुं बढ़िया एपटे पिला गोटे फ्री फायर खेलुची